प्रोफेसर उमाकांत वर्मा जी के कहानी संग्रह रेत के समंदर। यह कहानी संग्रह में 6 गो कहानी बाड़ी स। वही 6 में से एगो कहानी जौना के नाव ह चमगादड़। तो कहानी कुछ ऐसन बा। हरियर घास पर उदास लेटल लक्ष्मी बैठल एकटक शिव के ओर तिकवत शिवे से कहलस, लागता भगवान के जीत यही में होला कि दूगो एक जैसन चीज के मेल आपस में कबो ना हो पावे। समान एक समान शिव अजराइल रहल। आ इहो कि आदमी एगो चेहरा पर कई गो चेहरा ओढ़ले, जैसे उ कबहू अपना के आ कबहू दूसरा के भरमावत रहे। शिव फेर चिहैले, भरमावत। हाँ विष्णु समाने शब्द केला। कौनो घर देखला एक विचार के लोग तोरा कतहू ना मिली। केहू पूरब के बात कही तो केहू पश्चिम के। हमरा बुझाला आपन सृष्टि के संतुलन ला भगवान दूगो उल्टा चीजन के एक साथ हमेशा रखेलन। लेकिन हम विष्णु ना हई, हम तो शिव हैं। शिव लक्ष्मी हंसत कहलस, का फर्क पड़ता विष्णु आ शिव में? दोनों के जाति तो एके नु ह, मरद के। चमगादड़ तो दोनों के शरीर में एके समान रहेला, जागेला आ फड़फड़ा के मौका आइला पर छा जाला। चमगादड़ अचरज से शिव लक्ष्मी के देखत रहल। एमे अचरज के का बात बा? हाँ चमगादड़ ई हर मर्द के शरीर में रहेला। ई दोसर बात ह कि कौनो मर्द के शरीर ई चमगादड़ के बस में होला आ कतहू ई चमगादड़ केहू के शरीर के बस में रहेला। लेकिन ई चमगादड़ से हमार का संबंध बा? हाँ तोहरा से तो एकर संबंध हमारा साथे नइखे, लेकिन एकर संबंध हमार विष्णु से जरूर बा। कुछ रुक के कहलस, भकुआ के काहे ताकता रह? तू तो हमरा बियाहे के समय हमरा सिर पर कांपत हाथ फेरत अभयदान दे के हमरा के विष्णु के सौंप देले रहला। तू का जानत रहला कि तू जेकरा के सौंप रहल बाड़ो ओकरा देह में एगो चमगादड़ो रहेला? भरमावत शब्द के बारे में तू ना बतौलू। एकरा बारे में का बताई शिव? एकर मतलब तो दूध पानी जैसन साफ बा। शायद एक चेहरा पर कौगो चेहरा एक दूसरा के भरमावे वाला भगवान ऐसे दिलन कि लोग चेहरा के अदला बदली में एक दूसरा के भरमावत ई चमगादड़ के भीतरी छुपा सकिए, एक दूसरा के धोखा दे सकिए। शिव के लेटर देख लक्ष्मी उठ के बैठ गई। जाना तरह विष्णु के देह में रहे वाला चमगादड़ के भूत इहो हमरा के नइखे छोड़ले। साँझ होला आ उ हमरा रग रग में पसर के हमर अस्तित्व के दुहे लागेला आ हम ओ घड़ी जियते मुर्दा लेखा हो जाइले। शिव लेटल आंख बंद कर लेले रहे। लक्ष्मी अपना धुन के बोलत कथावाचक हो गई। आज तोहरा से सब कह के दुख से छुटकारा ले लेवल चाहतानी। सुनीला मन के बात केहू से कह देला से मन हलुक हो जाला। व्यास जी शायद अपना मन के दुख के हल्का करेला महाभारत के रचना कैलन। आज जेकरा से एगो वृहद कथा वाला महाभारत के सृष्टि हो गई। हमरो जिंदगी तो एगो महाभारते बा, जौना में हमरा समय के युग धर्म बोलता। ई हम कैसे कहीं कि हमरा जिंदगी के महाभारत से केहू के सीख मिली, लेकिन कहला से हमरा आपन दुख से छुटकारा मिल जाई, ई तो हमरा विश्वास बा। हमरा महाभारत के कथा वो दिन से शुरू होता जौना दिन बियाह भइला के बाद हम पटना से जमशेदपुर अपना पति विष्णु के साथे जात रहनी। खाली डिब्बा में कोनो मर्द के साथे यात्रा करे के ई हमार पहला अनुभव रहे। ऐसहू पहला वर्ग के डिब्बा बहुत बार खलिहे जाला। फिर बियाह के समय तो सभे इहे देखावे में लागल रहेला कि उनका से केहू न कबहू निमन भइल रहे आ न आगे होई। एहू से दोनों लइका आ लइकी वाला लोग के पहला वर्ग के डिब्बा में यात्रा करे के जांगर ना रहलो पर यात्रा के इंतजाम दोनों के राय से पहले वर्ग के डिब्बा में भइल। आ सुनीला एमे हमार विष्णु जी के जोर ज्यादा रहे। ओ घड़ी ले तो हमरा चमगादड़ के मतलब ना समझ में आई रहे, लेकिन जब सांझ भइल दुधवाइल रोशनी डिब्बा में भोकार पार के रोवत रेंगे लागल तो हमरा अपना विष्णु के चमगादड़ से भेंट ना भइल। उनका भीतरी के गहिरा बात सब पंखुरी जैसन खुले लागल। आंख बंद कैले शिव कहलस, जरूर प्रेम उरेम के बात हुई। बियाह तो ऐसे ही एगो रूमानी परिवेश के जन्म देला। लक्ष्मी घास के तिनका के दांत से तुरंत अपना धारा में बहत गई। इन्ने धुंधवाइल रोशनी अनहरिया के फोरे लागल रहे। आ ओने हमार विष्णु संदूक खोल के एगो बोतल निकाल आ मुंह में लगा के गटाक से ओकरा के सोख ले। गते गते उनकर आंख लाल होखे लागल
आ अचके एगो झटका दे के ऊ हमरा के सपाट मैदान बना दिलन। पति के एगो रूमानी जे तस्वीर हम लइकाई से बनौले रहनी, कार्तिक नहाता किताब में पढ़त अपना मन में छुपौले रहनी, वो पल भर में धूर में सना के मटिया मेट हो गई। ये रूप हमरा मन के रूप से बिल्कुल अलगे रहे। अपना के संभारत हम अतने कह सकत रही, हम कोनो गौरैया हैं जे कतहीं उड़ जाई। आए में इतना घबराए के कौन बात रहे। हमरा खूब याद बा अपना कंठ के रोवाई से बोथत हमार विष्णु कहले रहलन, का करी लक्ष्मी, मशीनी जिंदगी में रौदात हम मशीने बन गिल बानी। सांझ होला तो एगो चमगादड़ हमरा देह में सुगबुगाए लागेला। ऊ हमार चिंतन, हमार तेजा, हमार अस्तित्व सबके लील जाला। तू पढ़ल लिखल बाड़ू, हमार दुख के समझ सकबू। हमार पहिल का पत्नी तो बिल्कुल अपड़ रहली। ऊ हमरा के कबहू ठीक से ना समझली, लेकिन हमरा विश्वास बा कि तू हमरा के गलत ना समझबू। हम हक बका कर रह गई। हमरा बुझाइल चमगादड़ शायद इनकर कोनो हीन चाहे अच्छा भावना के जरूरे उभरल रूप है। आइल दुख के हटा के हम उनकर सब अजूबा काम के पहला प्यार के प्रतीक मान लेनी। कसहूँ मुस्कात कहनी, एमे दुख होके के कौन बात बा। धीरे धीरे रहत जब हम रउआ के पूरा तरह से समझ जाई त राउरी चमगादड़ो हमार आपन हो जाई। हमरा ई कहे के मतलब ना रहे। वो बात फेरलन, लेकिन हम उनका के ना बोले देनी। उनका ओठ पर उंगली रख देनी। कहनी, आज के पहला जान पहचान में हृदय के कहे दी, विचार के किवाड़ तोप के राखी। आ हम देखनी खुलल हृदय से कहल। हमार कथन से हमार विष्णु निफिकिर हो गइलन। जैसे कोनो नाटककार अपना स्वांग पर खुश होके अपना के प्रशंसा के नजर से देखत एगो राहत के सांस लेला, वैसे ही एगो राहत के सांस ले तू हमारा गोदी में उठंग गइलन। हम सब सांच मानत उनका के अपन सपना के राजकुमार के उनका केस में अंगुरी फेरे लगनी। अंगुरी फेरत फेरत कब नींद आ गई आ हम जमशेदपुर पहुंच गईनी, ई हमरा ना मालूम भइल। नींद टूटल तो हम देखनी हमार विष्णु हमार सिर के चुमत कहत रहलन, सुतले रहबे का, अब तो जागे के दिन आइल, सुतल छोड़, देखा जमशेदपुर आ गई। लेकिन एगो बात कही, बियाह के बाद तू हमार सिर चुम के ई कहत हमरा के जगौले रहला, देखा लक्ष्मी, अब तू लड़का ना रह गेलू, बियाह हो गई, एगो तोहार ऊपर जिम्मेदारी आ गई। अब तोहरा जागे के दिन आ गई। अपन विष्णु के लइके जैसन मनिहा। पति पत्नी के पास लइके जैसन हो जाला। पूरा तरह से अपन पत्नी के नेह में भीज जाए के चाहेला। तोहरा चुमला में एगो मन के शांति मिलल रहे, लेकिन शिव विष्णु के चुमला पर ओ दिन हमरा कोनो शांति ना मिलल रहे आ ना कोनो सुखे मिलल रहे। लागल जैसे हमार विष्णु ना फिर उनका ओर से हमरा के उनकर चमगादड़ चुमत होके। हम सोचनी हम कितना अनाड़ी बानी कि अपन विष्णु के रुवाई से भरल कुछ शब्द के हम जल्दी से साँच मान लेनी। फिर सोचनी का हरज बा, ऐसनो चरित्र के अध्ययन बेजा ना होई। किताब पढ़ के केहू चरित्र के समझला से अच्छा बा मौका मिलला पर वो चरित्र के सीधे समझल जाओ। ठीक कहतानी शिव। ओ घड़ी राग द्वेष से ऊपर होके हमार शोध करे वाली छात्रा तेज हो गई रहे। याद आइल ज्ञान अर्जन करेला तो शंकराचार्य के अपन जियत देह के छोड़ के एगो मुअल राजा के देह में घुसे के पड़ल रहे। ना तो का काम शास्त्र के पुस्तक उपरा के चाहे केहू से पूछ के वो काम शास्त्र के अध्ययन करके मंडन मिश्र के पत्नी के ना हरा सकत रहलन। अपना विष्णु के कबूतर खाना जैसन खोल में पहुंच के हमार शोध छात्रा सजग हो गई। चारों ओर नींबू जैसन निचोड़ लोग रहे जे सवेरे कारखाना के भोंपा सुन के काम पर जात रहे, फिर सांझ के कारखाना के भोंपा बजला के बाद घरे लौटत रहे। लौटला के बाद चाहे वो लोग भट्टी खाना जात रहे चाहे ताड़ी खाना। रात के पी के लोग लौटे तो काम से आइल सुतल थाकल मेहरारू के हमारा विष्णुए जैसन मशीन बना के रख देते रहे। पर हमार विष्णु आ वो लोग में फर्क ई रहे कि हमार विष्णु थकला के बाद एगो जागल चमगादड़ के स्वांग करत रहलन आ वो लोग सीधे सहज बिना कोनो हीन चाहे ऊंच भावना के निखासल या आदमी रूप के जिंदगी जियत रहे। ओ खोल में हिष्ट पुष्ट उहे रहे जे चाहे करत चिंता मुक्त रहे आ चाहे ओकरा के जवानी आके ओकरा पोर पोर के छू के ओकरा के बसंत बना देले रहे। पड़ोस के उर्वशी एगो ऐसने पात्र रहे, खेलत खात उम्र के जवानी में कुछ कुछ बहकल, जेने चले ओने बाहर आ जाए, हंसे तो लागे फूल झरत होके। लेकिन हम जितना ओकरा के भोला भाला मानत रहनी उतना उ ना रहे। जिंदगी के रोज रोज के खट्टा मीठा अनुभव ओकरा के आवे के पहले ही ओकरा छोट मन स्थिति के घेरा में ओकरा के जहाँ तक हो सकल रहे बुजुर्ग बना देले रहे। वो दिन हम रोजे ऐसन मुस्कात ओकरा और देखत रहनी तो एने ओने देख के उनकरा नगीच चल आई।
हमरा के मरद जैसन बाई में बांधत हमरा कान में फुसफुसाइल, रोजे भौजी तहरा के देखी ले, मनो करेला कि तोहरा से आके बतियाई, लेकिन बाबू के रहला से ना आइले, आज नईखन त चली नहीं है। फिर मर्दे जैसन हमर गाल उठ के चुमत कल, सुनीला तू बाबू जैसन पढ़ल लिखल बाड़ू, ए से ना आवत रहनी। पढ़ल लिखल लोग से मिले जुले बोले बतियाओ में हमनी के तनी घबरा जाई ले जा। जैसे कोनो खास बात होखे फुसफुसाए के कहला, चलो अंगना में तो एगो बात पूछी। अब बिना कहले हमरा ओर से कोनो जवाब पौले उ हमरा के खींच के केवाड़ी के उठावत हमरा के अंगना में ले गई और फिर उ कोठारी में ले जाके हमरा के पलंग पर बैठा के बैठ गई, जे में हमार विष्णु सुतत रहला। तनी देर ला तो ओकरियन चाहे अधिकार से हमरा एगो उबाहट जरूरे आइल रहे, पर हमार शोध छात्रा फिर हमरा के अपना दृष्टि में बांध लेले रहे। उ कहलस, ए भौजी बियाह के बाद तो मरुआइलो फेण हरियर हो जाले, हम ही आई रहनी तो लकलका कबूतर रहनी, पर देखा भरल फलाइल गाछ जैसन लदरल अब लागत आनी कि ना, तू ऐसन काहे बाड़ू, मरुआइले हमार चुप्पी से जैसे ओकरा कोनो लगाव ना होके। फिर कहलस, मर्दन के बाँ के राखे के एगो गुर बताई, गांठ डाल देले रह, ढिललू कि गांठ खुलल आ फिर ई एने ओने झाँके शुरू कर दिया स। दीदी तोहार पहिल का सौती है ना कर सकत रहली, बांध के ना रख सकली, जैसे तोहार बाबू एने ओने छिछियाए लगलन, आ अब तो सुनीला उनकर करे लत पड़ गिल बा। हमार हाथ भाव हो के पकड़ तू कहलस, दीदी हमरा तू बड़ा निक लागेलू, वही दिन से जब हम बीमार रहनी आ हमरा से तनकी तोहरा मेल मोहब्बत ना भइल रहे, आ तू बाबू से कहत रहलू कि जब रउआ उर्वशी के जानी ले ओकर मदद राउर दोस्त हउए तो रउआ जाके पूछताछ कर लेवे के चाही, और जहाँ तक हो सके मदद कर देवे के चाही। अब अहियो कोनो दिन नइखे गइल भौजी, पहिलका दीदी ना चतली, तू चेत जा, सब ठीक हो जाई। फिर रुक के कहलस, दीदी मर्दन के जूठा खाए के जैसन आदत होला, लगाम त तोहरा देवही के पड़ी। फिर हंसत बोलस, देख बकहा है न, हम ही तब से बोलत जात बानी, तोहरा के तो हम बोलही ना देनी। फिर उठत कलस, केवाड़ खुलले छोड़ के आइल बानी, फिर आइब तब की तोहरा से सुनब। आ चलत रेंगनी पर टंगल एगो तहियावल हरियर साड़ी के उतार के कंधा पर रखत कहलस, ये हमरे सड़िया है दीदी, ले जात बानी, बाबू ले आइल रहलन तोहरा के देखावेला, जब हमरा के देखे गई रहलन, जब हम बीमार हनी, शायद तोहरा पसंद होई तो उ तोहरा के बाजार से ले अइतन। हंसते बिना कोनो उहा पोह के उ चल गई। हम बहुत देर ले साड़ी आ अपन विष्णु के बात सोचते रह गई, लेकिन ओकर बात हमरा ला एगो रहस्य के सृष्टि करके रह गई। एक दिन राउर उर्वशी से ऐसे ही भेंट भइल तो जैसे हमार चिंतने के और खुल के पसरे ला राह देवे खातिर कहलस, दीदी एजुआ सुखी रह के होके तो हमरा जैसन निफिकिर बनल पतई ऐसन मस्ती में डोलत रहा। एजा दुखी उहे बा जे आगे ला चिंता करत रहेला, चाहे दूसरा के सुख ला सोचत अपन चांगर अर्थ वाली मशीन के भट्ठी में झोंकत रहेला। भला दीदी जेकरा दूगो हाथ होए, गठल देह होए आ कोनो काम करे के मस्ती होए, ओकरा कमन दुख कमन सोच। लेकिन दीदी मुगल लोग आ तहार बाबू जैसन लोग सूद पर यही लोगन के पैसों दे के ताड़ी या शराब पिया के हमेशा दुखत रहेला। आई लोग खूब मेहनत करके कमा के अपना मेहरारुओं से रात दिन कमवा के ना ठीक से अपन पेट भर पावेला, ना अपन लड़की के ठीक से रख पावेला। हमहू तो यही लोग से ऊपर नहीं न दीदी। एक दिन देखबू यही लोग जैसन हमहू कंकाल बनल घूमत रहब, और दिन हमार लड़की सबके लड़कियन जैसन रात दिन काम करत उर्वशी बनल कोनो बाबू के कुंवारी कंकाल बन के हर रात गरम करत रही। एकरा बाद एक दिन और हमरा से भेंट भइल तो दुइये गो पंक्ति कह के भाग गई, दीदी वो दिन तोहरा के सब बतौनी, लेकिन एगो बात ना कह सकल रही कि लगाम देवेला चाहे गांठ ना खुले, एकरा ला तोहरा एगो बात करे के पड़ी, हमेशा गरम रहे के पड़ी तावा जैसन, चाहे होश में चाहे बेहोशी में। फिर बहुत दिन ले हमरा उर्वशी से ना भेंट भइल। उर्वशी के कहल कितना ठीक रहे ये हम पहिलकी रात अनुभव कैले रही, लेकिन वो दिन अपना ना जानकारी के कारण ओकर भीतर के जमीन के हम ना महसूस कर पौले रहनी। हमार विष्णु वो पहिलका रात बड़ा देर से अइलन, जब हम खाना पका के चौका में अपना अगला जिंदगी के बारे में सोचत घुटना में सिर देले ओहिजे सुत गई रहनी। हमार नींद तब टूटल जब हम विष्णु के रेगत हाथ के सुरसुरी अपना पीठ पर पौनी। देखनी आँख लाल लाल ले साक्षात नया जमाना के हमार विष्णु बड़ा खड़ा बाड़न, अब बसात मुंह के ओका हमरा मुंह पर फेंकत बह रहल बाड़न। ये तरह के मार खोल के रखबू तो
घर सामान के साथे तोहरों के केहू उठा ले जाई। हम कोनो राम ना ही जे खगा मिर्गा से पूछत चारों ओर तोहरा के ढूंढत फिरब। हम खाना खाए के कहीं तो हंसत कहलन, खाइयो के तो उपासे रहिले, आज बाहरे खा ले बानी, तू खा के आवो। अब से हमारा ला खाए खातिर हमार इंतजार मत करल कर। हमरा कोनो न कोनो काम से देर होइए जाला। रात में जब हम उनका बंगले में आंख मुदले अपना सपना के राजकुमार के मने मने बुलावत रहनी तो फिर गाड़ियों के डब्बा वाला बात दोहरा दिहल गई। हमार विष्णु चाहे हमरा सपना के राजकुमार हमरा कतही ना मिलल। बस चमगादड़ के बोझ, चमगादड़ के फड़फड़ाहट के धुन आ चमगादड़े के नोचल खसोटल गत हमार थाकल ठंड भइल देह पर व्यंग करत हमार विष्णु ना ओ दिन उनकर चमगादड़ कहले रहे, तोहरा से निक तो हमार पहिलका कम पढ़ल लिखल पत्नी रहे। गरम सुखल पतई जैसन जरत आग फेंकत हमरा के पूरा न समझलो पर बहुत दूर तक हमरा के साथ त देत रहे, चाहे ई ओकरा द्वारा कहल गईल स्वांग काहे न भइल होखे। हम बहुत देर ले चमगादड़ में अपना विष्णु के खोजत थाक के सुत गईनी। फिर त एक तरह से नदी के दूगो पाट हमनी के हो गईनी, साथ रहत दूर आ दूर रहत साथ। उर्वशी से मिलला के बाद जितने गांठ कसे के कोशिश करी गांठ खुलते जाए, जितने अपना के गरमाई मन ठंडा होत जाए। बात ई रहे शिव की हम अपना विष्णु के तो सह सकत रही, ओकर बोझो सह सकत रही, पर चमगादड़ के सूदखोर के हमार मन सहे के तैयार ना हो पावत रहे। जितने नगी जाए के इच्छा करी नदी के पाट बढ़ते जाए। वो दिन तक बीचों के नदी सूख गई। अब पाट जे एगो नदी के कारण परंपरा के नेह से जुटल मिलल जैसन बुझात रहे, उहो अलग हो गई। हम चमगादड़ों से कुछ दूर ले लगाव रख सकत रही, सूदखोरों से अलग रहत संबंध रख सकत रही, लेकिन उनका बहसी वाला रूप से कोनो नेह जोग रखल हमारा ला बड़ा दुखर हो गई रहे। हम ज्यादे अब बंगला को सारे में सुत जात रही। पहले तो कुछ दिन ले उ रातों के ना अइलन, बाद में आवे लगलन तो तनिके देर बाद भोर हो जात रहे। वो दिन करीब 12 बजे अइलन और सीधे अपना कोठारी में जाके सुत गिलन। हम केवाड़ बंद करके निश्चिंत रोजे ऐसन ओसारे पर चटाई बिछा के पटा गई। कुछ खड़खड़ैला के आवाज आयल तो हम हड़बड़ा के उठली, देखली बाहर के केवाड़ के किल्ली हटल रहे आ हमार विष्णु के कोठारी से मर्द आ औरत के आवाज रह फुसफुसात आवत रहे। हम कान लगा देनी, आ भौजी उ रेत जैसन ठंडा बिया, पर उ तो पढ़ल लिखल बाड़ी तोहरे ऐसन। पढ़ला लिखला से आदमी सठिया जाला, खाली विचार गरम मिल सकेला देह ना। लेकिन पहिलका भौजी तो गरम रही। हाँ रहली तब काहे जहर दे देला। हम ना देनी, वो अपने खैले रहे। अपने हाँ अपने। हम कहनी मेहरारू के काम हमें से हर जगह साथ देवे के से हमरा भट्टी के ठिका लेवे के रहे। हम कहनी तू मैनेजर साहब के बंगला पर चल जा। हम सुनले रहनी उ गईलो रहली। हाँ सिंगार पटार करके गईल, पर जहर खा के साहब गोद में जैसे ही लेलन उ उनका बाँ में भरा के गिर गई। उ तो साहब हम दोनों फंस जैती, पर साहब के रोआब दोनों केहू तरह बच गई सब। फिर कुछ देर ले आवाज रुक गई रहे। कुछ देर बाद आइल तो बड़ा भयानक आइल। लागत तोरा के हमसे ला अपना आपन बनावेला, तोरा गर्मी के आँच में पिघलेला। अब एकरा के अपना से दूर करे के पड़ी। वो अपने जहर खिले रहे, एकरा के हमरे देवे के पड़ी। कहीं ई सब जान गिल तो हमरा के फांसियों पर ना चढ़ा दी। पढ़ल लिखल नु बिया, जब एकरे आँख देखिला तो एगो बदला लेवे वाला झलक हमरा दिखाई पड़ेला। फिर सुनली ते हमरा साथ देवे न उर्वशी। अरे कभी कभार ठिका उका लेवे के समय तनी मैनेजर उनेजर साहब जैसन के पास एक रात ला चल जाए के पड़ी। कटोरा भर हंसी फाफर से आके हमरा मुंह पर पड़ गई रहे। अरे हम तो उर्वशी हैं उर्वशी। जब ले इनर भेटात रही है, पैसा रुपया के खोइछा हमरा अचरा में देत नहीं है, हमरा केनहू जाए में कबो काहे इनकार होई। हम कोनो भौजी लोग जैसन तोहर मेहरारू तो है ना तू हमार कोनो मर्द हुआ। और रहबे करता तो हम जहर खेती आ ना तू हमरा के कबहू जहर दे सकत। आज एगो व्यवसायी ऐसन जियत बानी, वो दिन इहे जिंदगी जियत रहनी। देह से देह जियला आ आत्मा से आत्मा। कोनो जरूरी तो नहीं है कि देह आत्मा एके जगह होखे आ एके जगह ओकर मिलन होखे। अगहू जबले व्यापारी जैसन ठीक रहब, हमसे हमरा से निभत रही। अरे हम औरत से मर्द बानी आ तोहरा मर्द में एगो औरत देखिले, बस यही से रानी हम तोहरा ऊपर जान दिले। ए से ज्यादा हम सुन न पौनी। लागल जिसे बाई बढ़ी गई होखे। फटाक से केवाड़ पर धक्का देनी आ अपना विष्णु के लगे पहुंच गई।
उर्वशी कुछ देर ला हमरा के देखलस आ मुस्कात निश्चिंत भाव से कहत चली गई, हम गांठ नइखी देले भौजी, उ तोहरे हक बा। भीख केहू मांगे तो भीख कैसे ना देहल जाए। आ फिर हम तो अपन भीख के पूरा पूरा दाम लिही ले, जब ले मिली आवत रहब। तू अपन गांठ के संभारा, अब हम दूसरा इनर लगे लगली। उर्वशी के गैला के बहुत देर ले चुप्पी छौले रहल। बाद में तरल मुद्रा में हम अतने कह पौनी, काल हम चल जाइब। जौना दिन राउर भीतर के आदमी जाग जाए रउआ आइब, हम प्रतीक्षा करब। लेकिन राउर बहसी से हम सुलह ना कर सकब, जे अपना जियेला केहू के जहर खाए तक के स्थिति बना सकेला, जो अपना से अधिक कुछो दोसर बात सोच ना सके। बहसियों के एगो धर्म होला, उ केहू के मना के काम लेला आ जगा के मारेला। ना बेबस करके केहू के काम लेला आ न छिप के केहू के छिपले छिपले प्राण लेला। दीदी के रउआ बेबस करके जान लिहनी आ छिप छिप के हमार जान ले रहल बानी। रउआ से देश आ समूह के उद्धार हुई, ओकर दुख दूर हुई, ई सोचले गोईठा में घी सुखावल बा। आ ओकरा बाद त तू शिव जानते बाड़ा कि का भई। आके तरे बिना कोनो उनकर सामान ले ले हम अकेले बाबूजी लगे चलैनी। शिव नाम रखले से केहू के संस्कार ना बदले आ ना ओकर गुणे ओकरा में आ पावेला। नाम अनुरूप संस्कार के जियल एगो साधने है, सब कहाँ कर पावेला। लोक गाथा में प्रचलित राम के नाम रख के राम जे राम के संस्कार जियलन और सीता सीता के ओकरा के अपवादे मनिहा। शिव के मन लक्ष्मी ला पूरा पिघल गई रहे, उठ के बैठ गई। कहलस गोष्ठी में ना चलबू, अब तो समयो हो चलल बा। देखलस लक्ष्मी फिर पहले जैसन घास पर बिछ गई रहे, मुंह तिनका दबौले आंख मुद ले रहे। शिव सप्तवर्णी के छा जैसन झकल आ लक्ष्मी के गोल सुंदर के दहकत भाल पर अपन ओठ रख दलस आ लक्ष्मी के बगल में पसर गई। लक्ष्मी आंख बंद कइले कहलस, तू बियाह काहे नहीं करत, अब तो नौकरियों लाग गई, कौनो पारो मिले तब नु। लक्ष्मी चुप रहली। अब की आंख खोल के आकाश देखे लागल। उ देखलस शिव फिर से ओकर आंख चुम लेलस। उ बियाह के पहले ही जैसन अभयदान शिव के ही काम मान लेलस। मुलाकात उठ के बैठ गई। शिव कलश चला गोष्ठी में देर हुई। राह में शिव कलश पारो नदियों के किनारा के जरूरत पड़ला, तो फिर काहे के केहू के बाह थाम ला। हम पहले हूँ तोरा जिंदगी के अनुष्ठान में सहायक रहल बनी, अब हियो रहल। लक्ष्मी हंसत कहलस, हम पारो ना लक्ष्मी हैं। आ शिव जब उनका अनुसार हमरा छिप छिप के पुतरिये के जिंदगी एक दिन जिए के रहे, तो हम छिप के कहे जियती। नाम एक के आ समर्पण अनेक के, जेकर नाम धाम आ पता कुछो कबहू ना मालूमे होई। त द्रौपदी के 5 गो पति रहलन, तो उ लोग के सब लोग जानत रहल आ उ गौरव से उ लोग के नाम लेत रहली आ उ लोग के पति कह के उ लोगन के नाम पर मांग में सिंदूरो भरत रहली। लक्ष्मी के अजीब लागल जब शिव ओकरा साथे बिल्कुल सट के चले लागल। उ घड़ी तो हतप्रभ हो गई जब शिव के हाथ ओकरा पीठ पर फिरे लागल। अचानक ओकर आंख शिव के ओर गई। ओकरा लागल कि शिव के ना जैसे ई आंख चमगादड़ बाबा विष्णु को होखे। जब शिव के हाथ ओकरा हाथ में पकड़ के एगो झटका दे अपना और खींचे के विष्णु जैसन छाती में लगा लेलस, तो वो अचानक झटका के अपन हाथ छुड़ा लेलस। ओकरा लागल अभय दान देवे वाला शिव शायद ए घड़ी गइल बा। आज जे बा ओकरा से ओकर कुछो संबंध कैसे हो सकेला। एगो थप्पड़ गाल पर मारत उ तीखा शब्दन में कहलस, छी तूहू चमगादड़े निकल। ठीके कहल बा, भीतर से सब मर्द एके होलन, खाली चेहरे अलग अलग रहेला। तू कैसे समझ लेला कि हम अबहियो पुतरिये बना चाहत मानी। अगर पार्वती शिव ला साधना कैली तो शिवो कम पार्वती के विरह में ना एने से ओने टकरल रहलन। पार्वती चाहे पारो चाही तो पहले शिव बने के कोशिश कर। फेन रुक के कलश, तोरा से तो हमार विष्णुए निक बाड़े, जे बाड़न ओकरा के सभे जानत बा, चाहे उर्वशी हो, चाहे गांव के लोग, चाहे दीदी या चाहे हम। जब चेहरे पर चेहरा लगा के तू लोग एक दूसरा के भरमावते बाड़ा अब भरम के जिंदगी जियत बाड़ा, तो तोहरा गोष्ठियों में जाके का होई। हम घरे जाता नहीं कह दिए गोष्ठी में कि लक्ष्मी के जीव निक ना रहे, यही से घरे लौट गईली है। आ तू पारो के खोज के बियाह करिए ल, अब तोहरा ला उहे उचित हुई। स्थिति के आघात से हतप्रभ ग्लानी से भरल ठकियाइल शिव दूर तक जात लक्ष्मी के देखत रह गई। वो अचरज से देख के औरो जड़ हो गई जब दूसरा ओर से विष्णु के आवत देखलस, जेकरा के देख के लक्ष्मी खड़ा हो गई रहे। आ कुछ देर बाद विष्णु के पैर पर झुक के पैर छुअत रहे। यानी विष्णु झुकत लक्ष्मी से कहत रहे, हमरा के पाप में मत घसीटा लक्ष्मी। अब जब हमारा भीतर के चमगादड़ हमरे भीतर के शेषनाग लील गिल बाड़न, तो हमरा समुद्र में
आ गइल कि साँच हमारा समझ में आ गइल कि साँचो अपना ला तो कुकुरो बिलार जियबे करेलन। जे कोनो ऊंचा आदर्श ला जिए, दूसरा के सुख ला संघर्ष करे, ओकरे जियल ह। तू हमरा के ना छोड़ के अइतु तो साँचो हमरा भीतर के आदमी ना जागी। आ हम ओइजा के लोग के शिक्षित करेला भट्टी खाना बंद करके एगो पाठशाला ना खोलती। विष्णु के जिंदगी लक्ष्मी से चल सकेला, एक कौनो उर्वशी से ना। आ लक्ष्मी विष्णु के पैर के धूर के माथा पर राखत भरल कंठ से अतने कह पौलस, भला लक्ष्मी बिना विष्णु के कैसे रह सकेला, भला लक्ष्मी बिना विष्णु कैसे रह सकेला। हम तो राउर आंखें देख के समझ गए है कि रउआ अपना चमगादड़ से मुक्त हो गइल बानी। हमरा पहले ही से विश्वास रहे कि जे कुछ रउआ कर रहल बानी ऊ हमार परीक्षा ला राउर एगो लीला है।